साले ला बरात जाए बर मिलही। अबे त कब जाना हे बे बरात बे? अबे आज तो ए टुरा के चुलमाती हरे बे, कल जुवार जाबो अब बरात। ले चल ठीक हे, त कल जुवार जाबो बरात साले ला रे, बहुत मजा आही साले बरात जाए में रे। हव बे, जा तोर घर के मन ला तको चेता देबे कि कल जुवार बरात जाना हे करके। ठीक हे, चलो त कल जुवार मिलहू तुमन मोर बरात में। हाँ ठीक हे, चलो अब सब झन घर डहर जाबो, कल जुवार आबो साले बरात के टाइम में। अबे चिकलू, तोला पता हे ना आज मोर बरात जाना हे तेला? हाँ बे, पता नहीं रही ता बे साले, मोर संगवारी हरस ननपन के, त मोर पता नहीं रही बे। पता हवे त जा ना बे, मोर कका बबा सब झन ला गांव भर के चेता देबे बे, आज बरात जाना हे करके। ले ठीक हे, तबे मैं सब झन ला चेताए बर जावत हंव। ले ददा, मैं जावत हंव सब झन ला चेताए बर। ए गा बबा गा, आज टेटकू के बरात जाना हे गा। कोन टेटकू रे? मैं तो नइ जानव। अगा रामलाल के टुरा गा, कल जुवार ओखर चुलमाटी गे रहेन, आज बरात जाना हे, ओखरे शादी होवत हे। अइसे का, ओ टुरा के शादी होवत गा? ओ साले टेटकू बरोबर दिखथे गा। हव गा, टेटकू बरोबर दिखथे, अउ टेटकूच नाम हरे ओखर। अब मैं जावत हंव, बरात जाए के बेरा में आबे तेहा। हव गा, ठीक हे, त बराती गाड़ी में का लगाए हे गा? ट्रक लगवाए हे गा। साले मन का ट्रक लगवाए हे गा, बने मस्त टाइप के कार ला लगवातिस तेहा। नहीं, तोर बर हेलीकॉप्टर नहीं लगवाही गा, मार कहत हस। ए गा कका, आज बरात जाना हे गा। काखर बरात गा? मैं तो कलिचे गांव ले आहूं, मोला तो पता नहीं हे काखर बरात जाना हे तेला। अगा रामलाल के टुरा टेटकू के तो बिहाव होवत गा। अइसे का? ले चल ठीक हे, त आवत हंव गा। त कोन गांव जाना हे गा बरात? अगा मोला याद नहीं आवत गा कोन गांव जाना हे तेला बरात, लेकिन ते आबे। ले मैं जावत हंव, ते बरात के बेरा में आबे। बे टुरा, ते अउ तोर बाबू दोनों कोई चेता देबे बे, आज टेटकू के बरात जाना हे। हव गा, ठीक हे, मैं झटकन तैयार होके आवत हंव। त तोर बाबू ला भी चेता देना बे। ओ नइ जाए गा बरात, हमर खेत में तिवरा अउ गेहूं बोआ हे। त साले गाय मन हमर बाड़ी में बार-बार कूद देथे गा, त ओखर रखवारी करत हे। ओ नइ जावय, मैं ही जाहूं। ले ठीक हे, त तिही आ झटकन। ए दे सबो झन बराती मन आ गे बे टेटकू, अब चलो सब झन जाबो। हव गा, चलो अब चलो। अबे चिकलू, हमन तो कार में जाबो बे, ए सब झन मन ला ट्रक में जावन दे। हव ले चल ठीक हे, त जाओ गा तुमन ट्रक में जाओ, हमन कार में आवत हन। ले ठीक हे, त गा हमन ट्रक में जाबो। वाह, क्या मजा आवत यार साले ला यार, बरात जाए में यार। हव यार, सही में भारी मजा आवत यार बरात जाए में यार। सही में यार, टेटकू मन एक नंबर गाड़ी लगाए हे यार, मजा आ गया यार बरात जाए में। अबे साले, वइसने पैसा भी खर्चा होए बे गाड़ी लगवाए में। सही में यार, मस्त हे यार ये मेटाडोर ह साले, मैं तो बेकार होही कहत रहेंव। बहुत मजा आवत यार बरात जाए में। याहू, ऊ, याहू, ऊ। वाह, क्या मस्त गाड़ी लगवा हस बे टेटकू, मजा आवत यार बरात जाए में तो, बहुत मजा आथे। तबे साले वइसने पैसा तको लगे हे बे गाड़ी लगवाए में। एक नंबर हे ना रे गाड़ी हा। एक नंबर भगत तको हे यार गाड़ी हा, क्या गद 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 गद। मजा आ गया यार बरात जाए में, मोर गाड़ी एक नंबर भगत साले, बैठे में भी बहुत मजा आवत हे। 1 घंटा में पहुंच जाबो यार हमन बरात। तहन एक से सेक खाए बर मिलही साले ला रे। ए दे मस्त बरात तको पहुंच गेन। अउ हमर पंडित तको आ गे, पूजा पाठ होही अउ शादी होही साले ला। ले गा पंडित महाराज, पढ़ गा हमर शादी ला गा। हव गा, पढ़त हंव, पढ़त हंव। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। बस अतकेच पढ़थंव गा, आदमी मन के शादी हो जाथे। कौखन जल्दी शादी होगे महाराज? का हे गा, मैं थोड़ा फास्ट वाले महाराज हरंव गा, बहुत जल्दी शादी कर डरथंव। अब लाव मोर दक्षिणा ला गा, मैं घर जाहूं। कतना रुपया होइस महाराज तोर दक्षिणा ह गा? अब दूसर मन तीर ले त मैं एक-एक 2-2 हजार लेथंव गा, अब तुमन ह 500 रुपया दे दव गा। हव गा महाराज, ले देवत हन गा, बहुत फास्ट शादी करे हस, हमू मन ला मजा आगे तोर शादी करे देखे में। दूसरइया शादी करहूं त बुलाहूं तोला। हव गा, मोरो शादी में तुहला बुलाहूं गा महाराज। अउ ठीक हे गा, बिल्कुल आहूं तुहर शादी करे बर मैं हा।